देख ले, या कविता ने असली ला ली इसने, या जानबूझ के अपने गेल खसिये करे है। करे सै, दो मटके ल्याण का एक बार में के वो सै, बताइए। ए डांगर राखे ना ढोर राखे, किमे काम धंधा तो है कोनी रामण ने। सबेरे पहले जाके टूटियां बैठ जा है, लुगाइयां गेल झगड़न खातर। इन्हें काम के सै, सारी हाण टीचबाजी करनी सै। एक बार भानु की बहू देख, हरामखोर, वो मात न्यारी भरे। बेबे, मटका तो भरया ए जागा, फिर अपना घर तै भरवा दे, मखा इतनी मेर आवे है तो। वो तो तू कोन्या बोली, ना तो पाड़ूं महाराज तो रांड ने। ए, मन्ने तो नू सोची, क्यों मुंह माथा लागे, वे तो सै गंदी, खामखा में गाम तमाशा देखेगा, अपनी ए बेइज्जती सै, उनका के सै, वे तो सै यार रहा। या बात तो बेबे तू जमा साची कहवे है। गाम तो तमाशा खामखा देखे अर घर तक बात आवे, पर तू चिंता ना करे, वा इतनी भोंक के गई है ना, अपनी माँ ने भेजूंगी उनका घरां। हाँ। हरामजादी का। माँ आप सुन लटे आओगी, देख लिए, काल नै वा ना बोले नहीं गी, मुंह तै बोल नहीं लिकड़ेंगे उसके। आए, माँ तो याद आई, मैं तो दलिया चढ़ा के आई थी बावली, और इतनी देर लगा दी यार, आज तो ए, चाल, मर गया आज तो। हाय, कती डूबी पड़ी हो बेबे। हैं? तमने न्यू बेरा कितनी हाण हो रही है? जड़ै जाओ हो, उड़ै बैठ जाओ हो। अर पाणी लेणा जरूरी है के? घर में पाणी कोन्या? ए माँ, वो खारा सै, उसके पिए तै ना पेट दुखन लाग जा सै। अर माँ, तू न्यू बता, तावले तो जब आवांगे ना, जब उड़ै कोई मटका भरण देवे, वा कलियारी थी उड़ै। कौन थी? वा कलियारी कविता, सवेरे पहला आके बैठ जाएगी माँ, ना तो खुद मटका भरे, ना पहली म्हारे लागण देवे। आप तो बात फोड़े, यो तो फूटदा फूटदा बचा, फेंक दिया था। अच्छा ये। मैं तो तेरी तरह बेबे, ना बोली। वा लुगाई हाथां बातां कोन्या रही। कोटागी ओ मेरे हाथां तले। माँ, टीचबाजी घणी करे सै, मानती कोन्या, कितनी समझा ले। अर हम नू ना बोलते, माँ खामखा में घर ती बात जावेगी, गाम तमाशा देखेगा। गाम तमाशा तो इब भी देख्या होगा, तन्ने तो घाट दिखा है, तन्ने दिखता है कोन्या। तम न्यू बताओ, पहली बात तो या सै, अक तम के उड़ै गोबर खाण जाया करो, थारे ती नाट रखी है ना। अरे तमने खारा लागे है, मैं कैन में मंगवा दूंगी पाणी। जरूरी है तमने ये पैंडे ठा ठा के जाणे? ए माँ, थारे बेटे ते कही थी, काल भी ना लाया, आज भी सवेरे नु ला, बस वो पाणी बेटे बिना खाए जाएंगे ड्यूटी पे। न्यू देख्या करो, अक तड़के और यो बोझ तरवा दे, ये रांडी रोणे ने पाछा रो लिए। आज पाछा है ना, कित्ते जाण की जरूरत नहीं है। वो छोरे बिना रोटियां जाएंगे, जाके ना रोटी पो ल्यो, समझ गई? ठा ठा पैंडा चाल पड़े हैं, उड़ै बत्ते फोड़न जाओ, किते ना तम पाणी ल्यांती, भरेंगी जलगड़वे। बेकार। हाँ, तेरे क्या चीज थी? मेरे तो किमी चीज कोन्या, यो बोझ तरवा पछे ही बात हो सके, कोन्या हूँ। कित ना मरती, कित ना अड़ पाटता इनका। ये वा अणसूचे काम करे हैं, जो करण के ना हो। ठीक है, कद्दे भी ये लुगाई है ना, टेम पे ही बाळकां ने ड्यूटी पर नहीं भेज सकती। ये वो भूखे बाणे जाएंगे, ये पाणी न के। तो कह दे रही ना, पहले रोटी बना ली, पछे पाणी लिया आऊं रे। अच्छा, मेरे तो बूझ के गई थी। यो तो दुख सै, मेरे तो बूझ के ना गई। ना मैं जाण द्यूं थी के? अरे आगे तो चली जाएंगी। आगे तो चली जाएंगी, पर बता, पाछे तो चली ते जाएंगी। झा करनी जरूरी है सवेरे पहला। पी ले, होका पी ले, फालतू बरड़ बरड़ ना करया कर। और लोग तो खागा माज की जा सवेरे पहला आंगण में। खागा, हैं? बड़के भरण हो रहा तू। डट जा। चार बात कह दी तो बुड़के भर लिए। चार क्यों? तन तब रामायण गा दी पूरी। चारां में कड़ा मानना था तू। अरे महाभारत तू कर रही थी री बाड़े। देख, मेरा दिमाग खराब ना करे तू, ठीक है? मैं बतेरा न्यू रोज कोशिश करूँ हूँ, अक तेरे गेला ना लड़ू, ना लड़ू। अरे फिर मैं लड़के राजी कोन्या। मन्ने छो माओ से, भूंडा मुंह करे से। वो चा ना मिले, चा पी ले, मैं बड्डी ठोरा करे से। मैं बना के दूं तने। माँ का बेरा ना पैर तले के आया रह जब दे। हो लिए के तैयार? हो लिया मैं तो तैयार। ले, के घाल्या है आज? कलेश घाली है, खा लिए दिन में। के बात है? बात क्या होती? इस घर में नू बता दे, के चाहो तम सारे मेरे ते? अरे हम तो किमे कोन्या चाहते ना, फिर किसने के कह दिया तेरे ते? खारा पाणी है, अगर पाणी में चली जाऊं तो माँ रोले घाले है, जो उस खारे पाणी में रोटी बना दी तो तू रोले घाले है, मैं कड़े जा? अरे तो फिर एक बासण लिया आया करो, फिर दोनों कट्ठे क्यों जाया करो? टेम तो उतना ही लागे है एक बासण में भी, और लक लक कर देख लिया, अच्छी लागूंगी गाला में के, दूसरी गेल तो बोल बतला तो लेवे। अरे यो बोलना बतलाना तो मर गया, मैं न्यू कहूँ घर ना बैठ के बतला लिया करो, और जो दूसरा ही बात लिया हो गया ना तो कलेश से मचेगा भाई। तड़का तेरी माँ नू कह देगी, अक एकली जा है, बेरा ना के करण जा है। माँ तो को सींग मारती ना, और किमे कहेगी तो अच्छी बताओगी। कौन का सींग कोन्या मारती है, लड़ी पड़ोसण सुनाई मारती है। सही हो गया, लड़ी पड़ोसण और सुनाई थारे ताई, क्यों अकल थारे लागणी चाहिए, तड़का फेर कोन मिलोगी तम उससे। सही कहवे, मामे गांधी जी बन जावा, एक थप्पड़ मारो दूसरा गाल आगे कर लिया, है ना? बोलण की टाल कर दिया। इससे फायदा हो है, क्यों? इब घुलनी आस्यां में तो घुली जा, अर तेरे ताईं सौ गाळ दे, अर तू जवाब ही नहीं दे, अगला के सोचेगा, तन्नै बेरा है? बस पड़्या रहने दे नै। इतने ज्ञानवीर सारे मेरे घर में क्यूकर होगे? कान पड़ा ल्यो, अर के डेरे में बैठ जा, दो आने कमाओगे। कान तो पड़ा रखे हैं। हाँ। फिर तेरा के रहेगा आगे? रहने दे, मेरा तो जो होणा है, परा माटी हो रही, आगे हो लेगी। ठीक, मैं तो मोड्डा बन जाऊंगा, लोग समझा दे ना तू अपनी माँ ने। कह दूंगा मैं, फिर तू इतनी दुखी मत ना होया करे। दुखी भी ना हूँ, घर में कोई न्यू लागा, कोई सहारा है कोई ना मेरा तो। कोई बात कोनी, सहारा सहारा है, तन्नै न्यू बता, शाम नै तन्नै सेब ल्या दूं? सेब तो ल्या देगा, जे तेरी माँ ने बेरा पाट ग्या फेर लकोवैगा कड़े। अरे खाण पीण खातर कोनी कह्या करां माँ के मैं भी, तेरे घर नै। तन्ने कोना कहती, पीछे तो मन्ने कह है, हांडो तम लोगां के हाथां में थैली देई। एक बात बताऊं तन्ने? हाँ। तन्ने रोले एक दिन न्यू ही करे थी माँ ने, तू पीण लाग रही थी कोल्ड ड्रिंक, और मैं न्यू कहूँ अच्छी ना होती। तो गर्मी में दुनिया पीवै, मैं न्यारी पीऊँ थी। अरे इब गर्मी ना रह रही, आधा जाड़ा आधा गर्मी है, हो जाएगी सर्द गर्म है, तन्ने ठाई ठाई हांडी जावांगे। मैं ना बनाऊँ, किमे ल्याओ तो ल्या दियो ना, मैं आगत कोना कहती। अच्छा जी, मेरे गृह मंत्री जी, अरे मैं जा सकूं? वार कोना होती तमने, इबे तो तेरी माँ जूती काढ के मेरे गेल हो रही थी, मेरा तो छोरा नै वार हो है। न्यू है, मेरा कौन सा सरकारी काम है, ठीक है, अपना तो प्रॉपर्टी का काम है, किसे जाई टेम संभाल लेंगे, मतलब ये क्या है? फिर टाले कर दियो, साना जाया करो आधे घंटे, बकवास मारो बिना अरे ओ, पेट पालना है। दूध की बोतल ले जाएगा के? रहण दे, दूध उठै तो ल्याए दो थैली, चा चू इसी बना है। चल ठीक सै फिर तो। बेरा कोनी किसी से मथन की हो रही लुगाई। सारा ही दिन खुंड गया आज तो। देवरा लाग रही सै बावती। मंजू। हाँ माँ। ए बेटी, मैं गीता मत आ गई, तेरे भैया ठाण कोनी बारे गए सै ताई। हाँ माँ, दूध धार का करया, रोटी सब्जी बनाई, टेम तो लग ही जावे है। ये तो चाट तो मैं धर गई थी। अरे एक बात बताऊं? हाँ माँ। इतनी लुगाई आ रही थी और सारी आती 50-50 रुपये दिए सै बालां ने। है माँ। और? डीजे की आवाज तो उतरी सुने थी, मेरा तो पैर उठा था, के करूँ, तू लेके तो कोनी गई तो माँ। फिर आ जाए, मैं के नाटूं थी तने? फिर काम भी तो कितना पड़ा था माँ, इब काम छोड़ के किस तरह चालूं गेले? और रसगुल्ले घाल राखे सै। अच्छा। और ताई ने मेरा रसगुल्ले तो मन्ने घणे पसंद है, ज्यादा घाल दिए होंगे। मैं न्यू कहूँ थी, तेरे ससुरा लिया के? बैठक में बैठा होगा माँ, मैं तो परन गई कोनी हूँ, रहे थे घेर में। अच्छा ठीक सै। हाँ। एक बार यो कूड़ा गेरया और वो निन्नत है, और पाछे मैं कर दूंगी, रहेगा वो। कूड़ा तो गेराऊंगी माँ, आज मेरी बुआ का छोरा आओगा, मेरी बुआ की छोरी का ब्याह है ना, तो कार्ड कूड देण आओगा, और न्यू कह था गेले आ जाइए, महीना ही तो रह रहा माँ ब्याह का। बेबे, बुरा मान चाहे भला मान बेबे, महीना महीना कोनी घाली जा करे, ओ है हफ्ता 10 दिन पहले चल गई। हाय माँ, किसी बात करण लाग रही है, ब्याह शादी के रोज रोज होवे हैं, और बुआ का के मैं रोज जाए बैठी हूँ, चल जाण दे माँ। तो मैं जाण ने नाटू थोड़ी सूं, अब तो पहली घालण तो लाग रही हूँ घर की, और छोरी छापरी तो इतने दिन पहली जाया करे सै, महीना पहली ना जाके बैठा करे। छोरी छापरी महीना महीना पहले आया करे, मेरी सारी बाहण ने इब्बे आऊंगी, तड़का परसों ते जा लेंगी बस। देख मंजू, मेरे पे काम कोनी बने बेटी, तने बेरा सै न मेरे गोडे में दर्द रहे सै। तो माँ शालू ने बुला लियो, और प्रीति री थोड़ा बहुत तो काम करवाए देगी। शालू ने तने बेरा सै, उसकी सासू घाले सै। और रही प्रीति की बात, पढ़ाई करे सै बेबे, आड़े घर के काम में लाग जाएगी, किमे तो सै वा पढ़ाकड़ घणी, हो जाएगी फेल, फिर तेरे बाबू ने जाणै सै ना। चल कोई बात कोनी माँ, थम कहो तो हफ्ता पहले चले जाऊंगी। हाँ ठीक सै, कर ले काम यो, मैं चालूं, राजी तावड़ी। मेरे भाई आओगा तो उनने कह दियो सामान सुमान ले आऊंगी। अच्छा। हाँ भाई। हाँ बाबू। अरे मेरी तो सालू ते भी बात होई, कई दिन हो गया, तेरी बात होई है कि आजकल में? होई थी बाबू, परसों करी थी मैंने बात। बेटी ना आए कई दिन हो गया, के तो जाके मिल आता, और जाओ तो फिर दो चार दिन खातर ले आता भाई। जाया बाबू, भी नहीं हो, बिजाई बिजुई वाला काम चल रहा है यो। बिजाई वाला तो हो ही लिया सरसम का तो, और गेहूं बीजण में भी टेम लग गया 10-15 दिन, इतना जाया आता। वो रह रहा, ऊपर ला किला रह रहा है कि? मगर सालू उधर जाया था। ओहो, या बात तो मेरे ही मन में आ रही। कई दिन हो गए छोरे ना आई ने। सही कह सै। भाई गेहूं वाला तो मैं संभाल लूंगा, के करनी है, दो लाइन टेकनी है, वो मैं टेक दूंगा। तो जीजी का जाया था। जाऊंगा बाबू ले, यूं सब घालेंगा तो मन उनका इसा काम ही सा है। भाई उसके सासू ससुरा ते बातचीत कर कर जब राजी हो ना, तो ही ले, कदे जबरदस्ती न्यू कह चाल बेबे। ऊपर को के मत ले भाई। ना, ना, हाँ। बाबू न्यू कह रहे, रिश्तेदारी हो राजी खुशी की, जो राजी होके घालेंगा ना, तो ही लेके आऊंगा। न्यू सै छोरी का भी जी कर रहा होगा आण का, कई दिन हो गए उसने आई ने, हूस तो आती होगी उसने भी माँ बाबू की। सही कहे बाबू, वा तो बालक सै, मेरी माँ का जी करण लाग जाए है। भाई जी क्या तो कोनी करे घर ने जाण ने, सबका जी करे, मन्ने तो घाले तो कोनी, मैं तो जाके राजी सूं। हाँ, तू तो राजी सै, उड़े जाके रहण लाग जा, इन बालकां ने तो रोटी टुक्का मैं पो के खुआ दूंगा। तेरे जाए पाछे इस घर नै कौन संभालेगा, इस बात का तो बेरा है तन्नै। अच्छा, बहू आ रही है तो ये भी मेरे मरोड़ी सै के काम की? अरे बहू तेरे आला काम थोड़े कर सकै सै, वा तो बाळक सै, उसका तो के हो हो कर दे सै, बाकी संभाल तू ही सै घर नै। बाबू। बाबू। हाँ बेटी। मन्नै आप तै एक बात करनी थी। हाँ बता बेटी, के बात करनी है मेरी लाडो, बोल। बाबू, कॉलेज में पार्टी है अर मन्नै किमे पीसे की जरूरत थी। पीसे तो ले जा बेटी जितने चाहवै हैं, पर मैं न्यू कहूँ घणी इन पार्टी सार्टियां में ना बड़्या करै, अपनी पढ़ाई में ध्यान दे, पढ़ाई का टेम सै, यो फेर थोड़ी आवैगा दोबारा। बाबू, मैं तो घणी नाटी थी, फिर मेरी जितनी भी सहेली है ना, वे सारी न्यू बोली आना पड़ेगा तन्नै। ठीक सै, चली जाइए, लेकिन टेम तै जाके टेम तै आ जाइए, लेट सेट हो जाए तो हमनै चिंता हो जाए तेरी। हाँ ए बेटी। हाँ माँ। एक सूट और लियावै रे, पार्टी में ये जागी फिर। इसमें के कमी है माँ? है, न्यू कह देंगे अच्छे घर की सारी, के पूर पहर के आ रही सै। अरे तो इस सूट में के कमी सै बता, इतना बढ़िया सूट पहर रही। हाँ। और धरया होगा बेटी, तन्नै अच्छा लाग्या हो पहर जाइए। तेरी माँ की तो आदत सै रुपये बर्बाद करण की। घणे नै सिमा सिमा धरवा राखे सै। एक लियाइए ड्रेस बढ़िया आला। आप लियावैगी, तन्नै कहण की जरूरत कोनी। तू तेरा देख लिया अर बस, या समझदार हो रही सै, इसनै बेरा सै के ल्याणा सै के ना। बेरा सै मन्नै, पीस्यां के बारे में घणा माखी चूस सै तो एक अठन्नी भी ना छोड़ै। थोड़े थोड़े बचावांगे ना, जिद्दे गुजारा होगा, न्यू उड़ाए तो काम कोनी चालै। थोड़े कोनी, तो पूरी तह की तह बचावै सै। अर म्हारे में कंजूसी करै सै। अरे तो इस घर खातर करता हूँगा मैं, अक अपणे खातर करूँ हूँ। दे दिए, कोई बात नहीं, एक ड्रेस और लियावैगी, सुथरी लागै। ना माँ, इसमें ठीक हूँ मैं। कोई ना बेटी, तेरी माँ कहे सै तो एक ड्रेस और लियाइए, फिर काम आ जाएगी आगे। ठीक है, और जा। ठीक है बाबू। भाभी। हाँ। ड्रेस देखी, किसी लाग्गै? ड्रेस तो ठीक ठाक लाग्गै। न्यू बता, तू कॉलेज में जब क्यों ना गया, जब तेरे भाई अर जावैं थे इब? भाई के गेली के करूँ रे, वे कोई आता रे, तन्नै बेरा मेरी पार्टी कॉलेज में आज की। अच्छा, फिर तो आज खुला खर्चा करेगा। खर्चा तो बस कर लेंगे यार दोस्त, हाँ, मिलजुल के। डीजे भी आवैगा उड़ै। जा, तू ना मानै किसे की भी। अर जै ना ल्याया ना कलाकार नै, फिर बताऊंगी तन्नै मैं। ठीक सै, ठीक सै, ले आऊंगा। अच्छा, फिर नू बता, मेरे खातर के लेके आवेगा? भाभी, फैमिली का प्रोग्राम कोनी उड़ै, कॉलेज का प्रोग्राम है। मैं नू ना कहती अक तू बड़े का जूठा कूठा लेके आइए, आंती आणा तो बाजार में तै आवेगा, वड़े तै किमे ले आइए। हाँ, दो पुड़े मैगी ले आऊंगा। क्यों? मैगी ए खवाओगा बस? और के कलाकंद खाओगी तू? हाँ, सही कहवै है, वो भी सारी मिठाई खत्म होगी, तू कलाकंद ले आइए। हाँ, गोभी खोदण पे लागी रहो है, 800 रुपया डिब्बो आओगा 1 किलो का। फिर के हो गया, घणा महंगा सै? अर खाण की चीज तो खाई ए जावेगी, महंगी हो चाहे सस्ती हो। ठीक सै भाभी, आऊंदी आणी जै टेम रह गया ना तो ल्या दूंगा, अर जै तेरी इजाजत हो तो इब जाऊं। अशोक ने प्लाट लिया था ना, जो ये अड्डा पे है। हाँ, वो 2000 गज। हाँ, इब कई आदमी आए सैं, अच्छी रकम लगावैं सैं। अच्छा। खूब पैसे बचेंगे। और छोरा बेचण की कह सै, तो के सलाह करां? सलाह के सै? देख, इसे कामां का आपां नै तो बेरा कोन्या। इसी बात का आपां नै तो बेरा कोन्या दोनुआं नै। छोरे पे छोड़ दे। देखो भाई, बिकता धन बढ़िया होया करै, जै रपिये लाग्गै हैं तो डगा दे, दो पैसे बचत में आवेंगे तो और खरीदा जागा। माँ। हैं? हाँ बेबे। पैसे आवे हैं तो क्यों, पैसा की जरूरत मन्ने भी है। हाँ ये, पहले गाम कोन्या बस्या, पहले मंगते हांडी गए। रपिया ना हाथ लेण दे, सांझ गोचरी आवेंगे, जब बिक गया तो। हाँ ना। माँ, बिका तो गया, के पहली प्रॉपर्टी है जो बिकण लाग रही है। ए बेटी, पैसे घर ना आओगे ना तो काम में आओगे सारयां के। अबे मंगते की कौन सी बात है माँ, के मेरा जमा ए साझा ना है झुंड में। ए साझा सै, कै रपिये चाहिए तन्ने? 20-25 हजार। हैं? इतना के ल्याओगी बेटी? या के करेगी 20-25? के करेगी बेबे? हद होगी भाई माँ, एक बात बता, तेरा बेटा कित जा है, बाहर एक ऑफिस तक तो जा है, वो भी 4-4 हजार के पैंट शर्ट पहर के जावे है, और मैं भिखारण बरगा हुलिया करी रात होता मेरा, मैं भी लाऊंगी। ये फिर के 20-25 हजार के सूट थोड़ी होया करें। आजकल के हो बाबू, पाँच सात ही लाऊं। ए मेरी बात सुन, वो न्यू कह्या करें, पड़ोसी देख कमाइए अर घर देख खाइए। वाहियात का खर्चा करण की कोई जरूरत कोन्या। रही बात सूटां की, एक दिन चाल के दुकान पे और दिवा ल्यावांगे 10-5 सूट तमने, दोनों आए के लियावांगे। ठीक कहूँ ना? हाँ, ठीक कह सै। और बेटी, पैसा तो आज की दुनिया में जितना हो ना उतना ए थोड़ा सै। रहण दे बाबू, गलती होगी, मैंने कह दी, अपना घर ते ले आऊंगी मैं। हाँ, तो ले आइए अपने घर ते बेबे, मेरे भी ले आइए दो चार, मन्ने ना सिमाणे पड़ेंगे। बेरा कोनी के दिमाग में चाल रहा सै, छोटी छोटी बातां मरोड़ में हो, बता। मैं न्यू कहूँ थी, इसने तो कहण दे, बालक सै, इतनी बुद्धि है, वो कहा करे, जितनी बुद्धि हो उतनी बरतै है। मैं न्यू कहूँ थी, छोरे ने कह दिए, पैसा का हिसाब किताब अपना गल गल कर लेगा, ना तो पाछे है ना, हांडी जागा, एक बार पैसा फंस्या और फंस्या। या बात मन्ने सारी कह दी थी, बेटा किसे की उधार कोनी करणी, कदे महीना 6 महीना को टेम देवे। आजकल अपने पहले पैसे अकाउंट में गिरवा लिए और पाछे रजिस्ट्री करवाई अगले। बस। या वो न्यू बोल्या बाबू, मैं थारे सलाह लेना ना तो गल गल हांडी जागा, हैं? अरे टेम खराब सै आजकल, 100 रुपये कोई ले ले, वो को देंदा ना टेम पे आजकल। सांझ का तो नाम लेगा, 6 महीने काट दे आजकल। और इतनी बड़ी रकम तो देवे कौन गा? वो तो न्यू कह दे हैं, प्रॉपर्टी में के बचा है? बचा तो भतेरा है, जो साफ नीत तै काम करे तो। या तो सै, कोई नीत तै काम करे तो खूब बचा है। इब जी सा आ गया, यो बेचारा अपना दो पैसे इसमें कमा लेगा, छोटा अपना लाग्या रहा है। हाँ, गंगा जी नहाया एक दिन ले चाल के मन्ने, मरवा लिया कुत्ते दो चार। फिर कौन नाटे सै? कौन नाटता भी कोन्या, राह भी ना बरता। इब काली चाल पड़ी है। इब का चाल पड़ी है। ठीक सै। दुनिया की बहू स्पेशल गाड़ी ले चालूंगा। रहण दिया और कई डुबकी लगाई, फिर ना कही मन्ने सीळा पाणी सै गंगा का। अरे पाणी बात देखी जागी, उड़ै दी पुचावेगा जब बे। के राह में मर जावां, इसी बात कर, चल ना तो नहा के भी आवांगे। घर तो ले जाएगा जब बता राह में कित पहुंचेगा। तो इब गाड़ी करके आऊं? रहण दे, पी ले चा, सीळी होवे। प्रीति, एक बात बूझूं के? हाँ। सच्ची बताओ तो। पूछ लो। तन्ने पार्टी में आज किसा फील होया? बहुत अच्छा। अच्छा रे। एक बात देखी तन्ने? के? मैं क्लास वाली छोरी कोनी के, पूजा रे। हाँ। मेरे कानी देख देख के हंस क्या थी। वे उनने चाहे किमे करण दो, तू बच के रहिए उनते, और लखा ना जाइए उनके कानी, क्योंकि मैं तेरे ते प्यार करूँ हूँ, और दूसरा मेरी बेबे का देवर है तू। अरे के बात होगी, तेरी बेबे का देवर हूँ तो खसम तो तेरा ही हूँ। या तो है ही, दूसरे का तो बनन की सोच भी ना लिए। अच्छा। हाँ। इतना वो होगा? अच्छा, वो के हो गया? ठीक, और सुना दो। बस बढ़िया है, आप सुनाओ अपनी। घर की बता मन्ने। घर के सारे ठीक है। तो कह दे घर आळां ने, न्यू के मेरा ब्याह कर दो उस छोरे गेली। ओ, इब्बे। और कद? पढ़ना कोनी आगे? फिर बूढ़े हो जावांगे। कोन्या इतना जल्दी बूढ़ा होता तू। इतना जल्दी। पाछे के फायदा? 5-10 साल लिकड़ जाएंगे जीवन। या तो उम्र है जी इसे लेने की। 5-10 साल की कोन्या कहती, 2-2.5 साल तो रुकना पड़ेगा। इतने मेरी पढ़ाई भी पूरी हो जाएगी और तेरी भी हो जाएगी। 2.5 साल वेट करवाओगी? और के तो। घणा करे। मेरी बात सुन। हाँ। कॉलेज में इकट्ठे जाण लाग रहे हैं, और जब ब्याह भी हो गया तो फिर घर तै कट्ठे चाल्या करांगे। फिर कोई ना पढ़ण देवे ब्याह बाद में, तो मन्ने बेरा है। अच्छा, मेरा भरोसा कोनी तन्ने? तेरे पे तो है। फिर गांव वाले के सोचेंगे? के सोचेंगे? बताइए, के सोचेंगे? चल ठीक है, तू गांव वाला ये तय करी है, प्यार मैं करूँ हूँ के गांव वाले करे हैं? प्यार तो तू करे है। बस तो फिर। और बता, के खाओगे आज? किमे कोना खाऊं, इब तो पार्टी में तो आए थे। तन्ने एक गलती कर दी पर। के? मेरी पसंद के कपड़े ना पहर के आई आज। क्यों हो गया इन कपड़ियां में? न्यू ये तो घर के कहवे थे, भाई ये कपड़े सही कोनी लागदे, और न्यू ही आप कहो हो। हाँ तो ना लागे, जिब्बे कही है मन्ने भी। मन्ने तो यही पसंद है और मैं इनमें कंफर्टेबल महसूस करूँ। मेरी बात सुन। के? 2500 का सूट दुआ दूंगा, और अगली बार होगी ना, वो ए पहर के आणा है कती। तो जरूरी थोड़ी है। देख यार, पिंक कोनी पहर सके के, रेड पहरा करे? अच्छा, पिंक फूल दे रखे आपने। फिर तो इसा ए सूट और हो जाएगा तो एक नंबर का कोनी लगेगा? चलो कोई ना, आगे तो आप कहोगे ना, वही सूट पहर आया करूंगी। बेरा ना के करे सै। के बात है, लाग रहे सै ना खुदेड़न ने? अरे देखूं हूँ, जामी सै के ना जामी है। हाँ तो जाम री रे, दे मेरी आँख्यां तै देख ले। हाँ तो देख के आया सूं, तेरी आँख्यां तै कोनी दिखे, तन्ने के बेरा कितनी जामी है कितनी ना, इतना महंगा भाव का बीज बो रख्या। जमींदार की बेटी सूं और जमींदार के घर ब्याही आगी, किसी बात करण लाग रहे हो? मन्ने सारा बेरा सै, के भाव का बीज आवे सै, के आवे सै। अरे तो ठीक सै, तन्ने सारा बेरा है, लेकिन अपने खेतां ने संभालांगे ना। रोड सारा ऊं रह गया, माणस आते जाते हमने टोकेंगे। अब भाई सरसम ना जाम री, बीज खराब हो गया, हांसी और उड़ावेंगे। फिर एक बात और सै, सारे पोल पड़ गए, इननै भी गड़वा दे। सूने डांगर छड़ बगावेंगे इसनै। उस तेरे लाल ताईं कही थी मन्नै, ये पोल खड़े कर दे, इनमें तार बांध दे। अर ये जांडी छंगवाण की कही थी, वो देख बकरियां आला छांग ले गया ना, इब जाड्यां में के ईंधन चलावेगी? कोई बात ना, तन्नै बेरा सै ना, अपणा औलाद किसी की जाम री सै, जिसा जाम रहा है ना, इसा भुगत रहा। पड़्या करो के, मेरा तो ना चाची दिमाग बेरा ना के दही बेच रखी। हांडे है भाई। हांडे, कित हांडे है बाबू, तो देख के आया सूं, अपणे ये जो पोल पड़े हैं ना, हाँ। एक तार का गिंडा ले आवणा पड़ेगा। तो मैं नाट्या हूँ के? तार का गिंडा ल्या अर भाई, इन तारां नै खींच पोल खड़े करके। और एक डांगर छड़ देंगे, जब करेगा के सारे काम? और कोई कर जाएगा, इसकी जरूरत ना सै। बेरा ना कड़ै हांडे जा है इसका भी, न्यू बेरा ना। इतना क्या डांट्या करो, ये परले पोल सैं ना, वो 10 पोल तो काल गड़वा गया था, अर ये आठ सात एक और रह रहे हैं। और भाई वो निन्नै कौन गाडण आवैगा, पड़ोसी? सरसम तू ही बुआ के गया था ना, ये दो तीन पोल तो ट्रैक्टर आला गेर के गया, कल्टीवेटर मार के। जब तूने ना ही संभालना था तो क्यों बैठा था भाई ट्रैक्टर पे? वो एकला ए बो जाता। इस मशीन के ऊपर बैठा था बाबू मैं, सारी सरसम बुआई जिद। वो ड्राइवर नया था, अर इन्नै किम ढाल रह गया, ट्रैक्टर तिसळ गया। हाँ, ड्राइवर नया था, मन्नै बेरा सै। उस सुरते आले नै बुआण ले आया था, घूंट मार रखी होगी, क्या नहीं देखा था उसने? माँ, घूंट कौन मार रहा था वो उस दिन? अरे, सारी बातां छोड़ दे। ठीक सही, बू बागी, इब न्यू कर, आ गया ना खेत में। हाँ। इब के मैं पोल खड़े कर दे, वो कोटड़े में कस्सी धरी सै, अर सीधे पोल खड़े करके फिर तार का एक गंडल ल्या के अर वो कस दे इसके। चलो, मैं कसवाऊंगा। हाँ। गाड़ियां उसको। गाड़ियां कदे म्हारे गेले गेल आ ले। ना, ना, वो क्या आऊंगा आज। ठीक सै। मन्नै भी कुछ बात करणी थारे तै। तन्नै के बात करणी है बे? तो किमे आगै नै चालो जिबे तो करूंगी। ले बता, तेरे लिए भी सुणूंगा। दोफार होगे, किमे रोटी राटी घाल के आई सै के मेरे गेले गेल आवै है? आड़ै बैठ जा। गेला गेला कोनी आंदी, बहू नै कह के आई थी। ठीक सै फिर तो। बणा लिए माँ बेटी रोटी। इब बता तेरी के बात सै, के बतावै थी? बात तो या सै, वो प्रीति कानी भी देख ले किमे, कोई ढंग का छोरा देखिए, ब्याह दे उसनै। अरे कोशिश तो मैं कर रहा हूँ, मन्नै के थोड़ी चिंता है उसकी। कह भी रखी एक दो माणसां नै, रामफल आगे भी जिक्रा करया था। बताऊं, अच्छे तो किल्ले हों अर छोरा सरकारी नौकरी हो, न्यू कहा करें बेटा बेटी सुखी तो उसके माँ बाप सुखी, ना तीसरे दिन आड़े खड़ी रहेगी वा। भाई चाहूँ तो मैं भी न्यू ही सूं, अक छोरी सुखी पावै ब्याह पाछे, लेकिन एक बात बता दूं तन्नै। हाँ। आजकल किल्ल्यां नै बूझे ना कोई, नौकरी हो बस, न्यू सै छोरी भी सुखी पावै अर बटेऊ भी अपणा काम लाग्या रहे। बाल बटाई नै देण लाग गया आजकल आधे लोग तो। दूसरा धणी किल्ले हों सैं, ना समझै तो कड़ै गया वो, थारे बाप कह्या करता ना, अक बोले खसमां सेती खेती। अरे तो पहले होया करते, पहले इतनी नौकरी। इब अपणे बालक लगा ले तू, खेत में कब आके देखा है? आपां ना होवांगे तो ये खेत फिर और कोई बोवेगा। और कोई क्यों बोवेगा? आधे नै दे दे, ठेके नै दे दे, उसका सारा घर नै कमा के खा ले बालक। अर ना ए हो, एक घर घर की वा हो तो के खा लेगा बालक, न्यू बता दे। आगे तिक्का नू कहूँ उसमें पाल बांधणी चाहिए, के मेरा के भगवान आगे सूझे। अरे कोशिश तो करूँगा बढ़िया आली, लेकिन बात बण जब तो। बन जाएगी। अर मैं तो न्यू ए कहूँ सूं स्याणा, बेटी के हाथ पीले हो जाएंगे ना, आप ही ना सोच सारी खत्म हो जाएगी, इतनी टेंशन नहीं रहेगी। हाँ, या बात तो ठीक कहवै है तू। सोमबीर ब्याह दिया, सालू ब्याह दी, इब या प्रीति बच रही है। इसनै और ब्याह थ्या के न्यू सै खरा, अपणी सिरदर्दी खत्म हो गई। जब तक ना बालक ब्याहे जा, इतना माँ बाप का तो चिंता ही हो सै, लेकिन टेम पर सारे काम हो जाएंगे। इन दोनों बालकां के हो गए ना, इब या बच रही है एक छोरी, इसके फेरे फेर देंगे, बस फिर आपां नै आराम। मेरी तो स्याणा दिन की भूख अर रात की नींद उड़ रही सै, ना इतनै या छोरी ब्याही जा इतनै। दे मकोड़ा चढ़ गया ऊपर नै। अरे खेतां में मकोड़े चढ़ेंगे। कान में ना बड़ जा। अर तू घणी चिंता ना करया कर, टेम पर सारे काम हो जाएंगे। मैं बैठ्या हूँ इब्बे, मैं आप कर दूंगा सारे काम। अर बात रही पढ़ाई की, इब पढ़ ली घणी है, आगे पढ़ेगी तो भाई अगला सासरे में जाके पढ़ लेगी। ठीक है। ठीक सै, चाल इब रोटियां जुगाड़ कर ले, के मन्नै भूख लाग रही है, तड़के चाय पी के आया था बस। शालू ए, दे ये आल काटी होंगी, they knew की न्यू छोड़ रखी है ये। माँ, खड़ी हो। हाँ बेटा। एक तो नीचे मत ना बैठा कर तू। अरे नीचे के? कोई पिंडी पाटड़ी ले लिया कर। पड़्या है। जा दरका ही ना। हाँ बेटा। जमा बेरा ने बगा दे। हाँ, बगा दे। ये तो सही झोटा लग गया रे। फिर के माँ, ये झोटे तो नहीं लगदे रे। देखिए। ये आगे बड़े बड़े प्लाट बच रहे हैं। खूबे फायदा हो गया भाई। हाँ। जय माता लक्ष्मी। जय लक्ष्मी माता। जो मेरे बेटा के न्यू बरकत करे और न्यू अन्न धन के भंडार भरे, मेरे बेटे न्यू मौज लेवें। यो तो माँ 600 गज का प्लाट बिक्या है और एक बिकणा है 1450 गज का। बस उसकी डील हो जाए, मैं तो न्यू कहूँ, रुपये रुपये हो जाएंगे। हो जाएगी भाई। नेक नीति तै काम करेगा ना, सारे काम बढ़िया होंगे। बस अपनी नीत नै काबू में राखिए। माँ, नीत तो काबू में है। देख, साहूकारिया मिला है, 2% उस साइड तै, 2% उस साइड तै, 4% हो गया। वा बात तो ठीक सै। मैं तो एक बात कहूँ बेटा, साहूकार है ठीक सै, किसे गरीब की आत्मा ना सताइए के नी स्याणा। हाँ, ठीक कह सै भाई, चाहे न्यू कह रे 100, 200, 500, हाँ। 2000 दे दे उसको, चाहे बेच सके, उसकी आत्मा गाल नहीं देनी चाहिए। बस। माँ, देखे, रपिये तो दिए जा, न्यू कहा कर हाथ का उतर दिया जा। इब न्यू है, देख, इतनी महंगी जमीन लेके, ठीक, उसमें वो गिरदावर बुलाया जा, फिर पटवारी बुलाया जा। अच्छा, अच्छा, हमने बेरा है मेरा बेटा, हमने बेरा है, तू क्यूकर रुपया कमावै है, तेरे में घणा ए दिमाग सै, मेरा बेटा बड्डा हो गया, ये समझाण की जरूरत कोन्या, न्यू कह सही हो। ये थारे तै बड्डा कोनी होया मैं। भाई, माँ बाप जी हो ना, इतना तो बालक ही रह सै। बस, बड्डा उस दिन होगा जिस दिन तेरा बाबू पां पसार देगा। यो बेरा ना कद पसारेगा। इसके भी 3000 रुपये आया करेंगे। देख ले भाई, देख। पलशन के। रहण दे, हमने इसी जरूरत ना है। तो ये बारणा है, 3000। मैं तो न्यू कहूँ, तेरा यो न्यू ही लग रहा है। अच्छा। और तने शाम यो न्यू ही खड़ा दिखी जा। ठीक सै, जा, लत्ते लत्ते बदल ले, रोटी राटी खा ले। रोटी खा ले बेटा। हाँ, जा। पकौड़े की कढ़ी बनाई सै। हाँ। मैं रोटी भी खा लूंगा, लत्ते बदल लूंगा। फिर एक बाबू, एक तो धोती का जोड़ा लिया ये तू नया। सारी चीज ले आवांगे, सारा तो ये सब किमे दिवा दूंगी मैं। देखिए, चिंता ना कर। अरे यो जाली वाला कुर्ता ना पहरया कर तू। अरे भाई, तू ही तो दे आया था, सही सै। मेरे, और वो उनके घर आके तू के करया यार, मेरे ताई और गए। के करया? बेरा कोनी, मेरे ताई उलाहना दे थी, नीलेतर बाबू बेरा कोनी, अक डोगा था, यो गोबर हूंज की म्हारे कानी बगाया गया। अरे वो पॉलीथीन थी, वो नाली में थी, वहाँ पानी रुका सै, वो मन्ने फरन कर दी, उड़ के चली गई होंगी उनका। मेरा दिमाग बेरा ना कित चल्या गया था। माँ, के कर्म कांड करया यार। तू रहण दिया कर माँ। हाँ, ये उम्र सै, अपना राम नाम करूंगा, ठीक सै। राम नाम कर लिए, उनके बारणे में ना थैली थैली करया कर, तन्ने ना बेरा, खखड़ खंदी लुगाई सै, 1 मिनट में जात मार लेगी। ये ना पानी रुका है, अच्छा ना लगा, छागण डिगर जिया। बात न्यू चाहवै है, म्हारे तै नदी रुकै, तन्ने मतलब सै, तू अपनी नाली ने साफ कर लिया कर ना, दूसरे के हांडै तू। ले, ये तू धरेगा कि मैं धरूं? तू घर की लक्ष्मी सै, इस लक्ष्मी तू ही धर ले। ओहो। हैं? आ तो बटेर मूड में लागे सै। 3000 तन्ने दी पिलसण वाले। ले परनो, क्यों मुंह लटका लिया? क्या हो गया? नहीं, भी क्या ताया, उड़े बैठ जा रे। हैं? अरे तो के मैं हिसाब किताब की बात करूंगा ना? तो तेरे के याद है, तेरा घर में लुगाई है? सै, मन्ने याद सै। अरे घर में एक लुगाई कोनी, लुगाई तो कई है सो। सारी तेरी है के? एक बात बता, अरे दीप मन्ने घर ना पाद रहा है, ये के सांप लड़ गया तेरे? ना, हिसाब किताब सारा उड़े देवे तू। कोई हक ना बनता के मेरे ते भी किमे बतावे तू, मेरा पूछे, अक तने क्या की जरूरत है, क्या चाहिए है, क्या ना। 830 गज का प्लाट बेचा है, उसमें मेरा कमीशन आया है 2.5 लाख रुपये, वो मैंने माँ ताईं ल्याके पकड़ा दिए। डायरी में लिखने हैं इबे। पहले बताओ, अक स्याणी यो रुपया आया है, इतना माँ ने दूंगा, इतनी तन्ने जरूरत हो, वो बता दे। क्या न परे, तू तो रांडा में हांडै है, लुगाई थोड़ी है तेरे, जिम्मेदारी थोड़ी है तेरे। इस घर में पहले माँ आई थी ना, और फिर हम आए। तेरा बाप का आई थी तेरी माँ, उसने सारे शौक पुगाए हैं सारी जिंदगी। तन्ने के करा मेरे खातिर? दादी जिया करदी ना, जिद माँ इतनी डरया करदी। हाँ, तू तो अड़ कदी ना है ना अड़े, पितर रहण का, तन्ने सब बेरा है। एक तो ना, माड़ी सी के नीची बात करया कर। कितने एक दिन नीचे रह के बात करूं मैं? मैं तो तंग आ गई इस घर में चुप रह रह के। क्यां तै? मेरे के लिए भेदभाव क्यां तो है? मन्ने बरतण ने कोई एक पीला रुपया ना दिखाता, अर सारे करें ऐसे। ये मैं भी न्यू ना चालण दूं, हिसाब होगा बराबर का। अरे मैं तोड़ करके मानूंगी, जब सही ढाल तै हिसाब कर दोगे तो ठीक है, ना जाएंगे अपना घरां। अच्छा, मतलब हाथ में तेरे ताईं रुपया पकड़ावां ने, तो इस घर में सब ठीक है, और ना तो नाश सै खड़्या फिर। मन्ने दाऊं बेरा है, हाथ में रुपया तू पकड़ावे कोन्या, हैं? कहूँ वे तेरी माँ माने कोन्या, तेरी माँ कद्दे भी को मतलब कोन्या, भाई इसने भी किमे चाहिएगा। लिया अपने पीहर तै, लिया अपने पीहर तै, फिर इस ढूंढ में क्यों ब्याही मेरे घर क्यां ने? उनने शौक पुगाने थोड़े रख ले यार। क्यां तै? ये साड़ी किस कर पे कह रही है? मेरी माँ ने दी थी पिछली बार। रहण दे, रहण दे, तेरी माँ ने दी थी। ऊंचा ना बोलै, लकोवै मत अपनी। तन्ने इस ढूंढ में मेरी जात पिटवा रखी है। आदमी के कारण लुगाई की इज्जत होया करे, पर तू खुद ना चाहंदा। अरे मैं न्यू कहूँ सूं, डट जा, इज्जतदार घरां का यो घर सै। और ओ, इज्जत ठठेरे हो सारे तमे, इज्जतदार है। किस है? हाथ मत ना ला दी, मैं बता रही हूँ। अरे गाड दूंगा ठा के, क्यों गाड देगा? इसा ए मर्द पड़्या है तो पहले जिम्मेदारी ठावै ना तू। अरे जिम्मेदारी ठा रखी रे। हाँ, ठा रखी है। अच्छा खाण लाग रही, अच्छी पीण लाग रही, और किधर क्या चाहिए है? इतना तो घर की नौकरानी भी मिल जा है, सात फेरे लिया तो कोई धणी ना बण्या करे। ठीक सै, अपणे दम पे इज्जत करवाणी होया करे लुगाई की। तो तेरे बस की बात सै कोन्या। अच्छा, मेरे बस की बात कोनी है? भगवान। अरे तू इस घर में डाट रखी है, तू न्यू सोच, और तन्ने सबके मिलण लाग रहा है। 70 यार, मैं कोई भाजू थी तन्ने डाट रखी हूँ, अपणे दम पर रह रही हूँ। एक बात है, इसी भली लुगाई होणी चाहिए, खुद है, हाँ। अपना खुद के ऊपर लगा ले। लगाणे पड़ रहे हैं ना, बेसुरे मिल रहे हैं मन्ने। मैं न्यू कहूँ चुप हो जा, ना तो ये तू न्यू जागी जिस तरह धणियां। मैं तो जाऊंगी बे, और बेइज्जती अपणी ढूंढ मैं करवाऊं कोन्या। तू जा, जा। यही बात है ना? हाँ, तू जा। ना, यही बात है ना? ना, तू जा। कोई फर्क कोनी पड़ता। हाँ, बढ़िया, तू जा। मेरे घर में लेण मत ना जिए फिर। अपणी माँ के पल्लू का बंधा रह तू। अरे, बेशरम। मैं सांप पे छोड़ जाएंगे, वे धाप लेंगे रंड तेरे पे, हाँ। उन्हें तो 20 साल निभा दे, तेरे पे 20 महीने ना निभे। ठीक है। तानिया। हाँ माँ। बन गया के? बन तो गया, मैं न्यू कहूँ थी, वा शालू जीजी अपने घर ने गई, तेरे तो बता के भी ना गई के? फिर के बात होगी? गई होगी किमे काम, ये तो उसने कही होगी। माँ जा तो सके है, कोई नाटै थोड़ी ना पीहर जाण ने, पर कम ते कम घर में सासू है, सुसरा है, कोई से एक तो बता तो देवे। बेबे, सौ बात होया करै, धणी बीर की बात होगी किमे, इतनी भड़क ना लेवै। गई सै, आ जाएगी। तू अपना काम कर ले ना, अब तेरे कान न्यू बातां में लागे रहे हैं। मेरे तो क्यों लागे थे माँ कानां में बात? के बात होगी ना? किमे ना, वा शालू बेबे चली गई अचानक घरां और बता के भी ना गई। मैं तो वाहे बात कहूँ थी, माँ ने मैं भूंडी लागू सूं। भूंडी कोने लागती, भाई अशोक ने भेजी होगी। हाँ, तो अशोक ने बता गी होगी। बता के, सारयां ने बता के जाया करै, और फिर कौन सा वा उड़ै लड़ झगड़ के गई सै? माँ, कमरे में ठाडू ठाडू बोलै थी, मन्ने दाहू सुणी सै, जब तेरे आगे बताई सै मन्ने तो। देख, इसी तो कोई बात होणी नहीं चाहिए अक वा लड़ झगड़ के गई है, बाकी किमे इसी हो भी गी तो मैं अशोक तै बात कर लूंगी। बस बात ही खत्म। हाँ। ठीक सै माँ, रामायण क्यों बनाऊं? बेकार सै बीच में किसे के बोलना। मन्ने तो सुणी थी, मन्ने तो आच्छे खातर ये बताई थी, मन्ने के बेरा ये था। तो बुआ, हमने कुण से तेरे लठ मार दिए सिर में? हम भी इतना राजी राजी का किस बस। है यार? सुझा लिया मुंह मां, छोटी बात पे। वाह, ये बात होगी, झोट्यां की लड़ाई, झाड़ां का खो। बता, इसने के मतलब सै, इसने कह के जाओ। या भी सही कहा बेटा, घर में बेरा सबने पटना चाहिए जो बात हो रही है। यो घर है, ठीक है, यो बांध के चाल रहा ना, तो ये सुथरे लागां। हाँ, जिस दिन खिंड मिंड होने लगेगा ना, उस दिन एक सेकंड कोना लागे। इसकी बात जायज सै। और मैं तो घणी मेर न्यू ना ली, माँ या खामखा डराण पचड़ाण की लुगाई नहीं है। नू बता माँ, कै साल हो गए, आज लग कोई रोला है कोन भाई का अर भाभी का? अरे हो जाया करे जी, धणी बीर की लड़ाई थी, कमरे भीतर थी, हो जाएगी। बता, तू भी सोनू, एक बात बताऊं, तू लांबा तो है, तेरा दिमाग गोड्यां में तेरे। माँ, टेंशन तो रहे है घर की, के करूँ, नौकरी बाहर जरूर करूँ हूँ, मन्ने तो सारी दिन ते ना लिया कर बेटा टेंशन, तेरे माँ बाबू जी वहीं बा। अच्छा, तुम कमाया कमाया करो, हम रहे टेंशन ठाण ने। बता। हाँ। संभालूं उसने। उसने के, उसका टीबी हो रही सै, संभालण ने। बेरा ही नहीं, कितनी नलकी ल्या ले चेले, अर उरै गेर दे सैं, बता। माँ। शालू, नू क्यों करे? हैं? अबे तो। हाँ। और बैग भी कोनी। बटेऊ सै पीछे। के करणा होता वो आड़े? तो किमे होया भी होगा। तू नू पूछ, के होया के ना। तो वा बता दे बेटी, के कोनी होया। मन्ने ना बेरा। ठीक सो? ठीक ने के गोली लागे थी भाभी, कर रही बकवास। तो बेबे, मैं तो हाल चाल ही पूछूं, सिर में क्यों आवे है? ठीक। खुशी आया करती चहकती, आज देखिए मुंह लटका रख्या जमा ए। ठीक सै बेटा, और हम ये नहीं पूछांगे तो और कौन पूछेगा? बात बता, के होई सै? भाभी, प्रधाननी तो पाके ना, ठीक सै, घर में बड़ी कोनी, उसते पहले चहकती आया करदी, ना आया करदी। शालू, कित आगी बेटी तू? फोन फान भी नहीं अचानक है। इब तो बारणे में खड़ी हूँ बाबू, दिक्कत होगी तो उल्टी चली जा। चल, भीतर चल। चलो। हमने भी बारणे में खड़ी कर ली घाम में, और बड़ा घर पड़्या। बैठ जा बेटी। और घर परिवार सब राजी? आग ला दे बाबू उनके, राजी ने के बिगड़ा था उनका? ये के हो गया, क्यों छो मार रही है? किसने के कह दिया बेटी? लाल हो रही सै जमा, छो छो में कोनी देखिए, सिलगा सा की तरियां। हाँ, तो उड़ै कोई संभालनिया तो कोन्या। ये हम मारे होंगी, कोई पूछणिया ना बात ने। के हम रहे बेटी, सोमबीर रहा, तेरी माँ रही, मैं रहा, सारा परिवार उड़े भी, अड़े भी, बता तने क्या ही चिंता है? तमने तो ब्याह के घाल दी बाबू, इब अगले मारो चाहे छोड़ो, तमने तो अपना फर्ज पूरा करना था, कर दिया। इसी बात ना सै बेटी, हमने तेरी सारी हाण चिंता रह जा सै। मैं तो और दिन से कहा था सोमबीर ताई, मगर तेरी बेबे ना आए, कई दिन हो गए, बुला ले ना, के मिले। तो बुलाई क्यां तै कोन्या, क्या क्या करेंगे तब भी? वो भी बिजी हो गया, ये बुआई का टेम चल रहा था, सरसम सरसम, और फिर वो गेहूं की धरती बेहनी थी, फिर वो जान आला आया था, बस इतने तू आए गई। तन्ने बेरा सै ना, वो कितना कहणगर सै। काम की एक हफ्ता पहले कहण लगा ना, तो महीना काट दे उन बातां में। हाँ, तन्ने तो बेरा है सै तेरे भाई का, उसके काम में ना समझते, कदे गांव आला है काम, कदे यार दोस्तां के, वो तो मैं कह के भेज दूँ उसने। फिर के बात होई सै, बात बता दे ना। मेरा जी घबरावै सै बेटी। जी के घबरावै था माँ, तन्ने बेरा, मार कुटाई राखे मेरे गेली। हाँ? ना मन्ने बाबू घर में बोलण दे कि मैं मार कुटाई? हाय। कि मैं काम हो, अगर मैं तो न्यू सलाह भी दे दूँ, न्यू कहेंगे औकात में रहा कर अपनी। सारे दिन काम करूँ, कोई कोनी उड़े मन्ने पूछणिया। तो बेटी तू बताई क्यों ना म्हारे ताई, हैं? तेरी माँ तै तेरी बात होण लाग रही फोन पे, एक बार जिक्र तो करती, अक बाबू या बात सै, माँ या बात सै। मैं तो न्यू सोचा करती बाबू, क्यों घरक्यां ने भी परेशान करूं, वे तो हैं गंदे। न्यू नहीं कहा रे बेटी, वे तेरे सासू सुसरे सै, कि मैं कह भी दे गलती करे तो, और वो तेरा ही घर सै, तेरी भलाई खातर कहूँ सै, एक आध बात ना आई गई कर दिया करे, हैं? देख लिया माँ, बाबू ने भी न्यू लागे, अक किते न किते मैं ही गलती में होंगी। इन्हें न्यू ना दिखता इनकी बेटी की क्या हालत है। अर मैं आड़े आके राजी ना थी बाबू, अपना घर न्यू छोड़ा जाओगे किसी पे। पहले तो ये जलवन धर दे तू, म्हारे सिर में पावेगा। हाँ, ये सालू। क्या है, तार लगा के? छोरी आप पे चाल के आगी, इतने दिन हो गए तेरे ताई कहते ना, मखा जा सालू ने लिया, लिया, पर ना ढंग नहीं धरा करता। खड़ी होई। टेम कोन लागे, टेम तो काटना पड़ा है। बताऊं, लुगाइयां खातर टेम बड़े लाग जाएंगे तमने। ए, कोई ना मेरी लाडो, तेरे ताई के मैं कही सै तो मैं बात कर ल्यूंगा तेरे सासू सुसरे तै, बटेऊ तै कर ल्यूंगा। मन्ने ना बेरा, हिसाब कर दे उनका, बता। क्या का हिसाब? किम कही भी होगी किसे ने? मारे मेरे में। बेटा। मारो बहुत साला काला मुंह वाला बहुत। अरे तू चुप हो जा, बात ना बनाया करें, बिगाड़्या नहीं करें। अरे सुन बेटा। सो मारे, पूरी बात का बेरा है कोनी तने। भाई आप ही नहीं ब्याह रखे सै, सासू मैं भी सूं, अर सुसरा तेरा बाप भी सै, जा अपना न्यू करे तो क्या अच्छा लगे? अच्छा, तमे उनकी ढाल करते कोना, बहू गेल ना या बाजिया भी जा। कोई बात कोनी बेटी, बैठ के समझावांगे, बात करांगे हम तो, जिद्दे तो बेरा पाटेगा। और के? ना बेरा, मन्ने ना बेरा, के बेरा, के बात सै, के ना। जिंदगी खराब कर दी तुमने। कोई ना, हम बैठे हैं, तू रह अड़े, ठीक सै, जब ताई तेरा जी कर। बता, आज बेरा पट्या है मन्ने तो इस बात का। वो चौधरी का फोन आ लिया है जब, हैं? के दुख था भाई उसने? को बूझणिया होता है। अरे घर में छोटी मोटी कहा सुनी सब तो होया करे। इसका मतलब यो कोन्या अक झोला ठाकर भाज ले और बता के भी ना जाओ अपने बड्डे छोट्या ने। बेरा कोनी के दिमाग में चाल रही है, किमी वो भी कोनी घर में दुख हो, भाई किमी मोटा ही दुख हो ना, जिब झोला ठा के जाया करे, न्यू थोड़ी जाया करे, और के पार पड़ जाएगी, जा रही है तो पार तार ते पड़ेगी। अगली तो सोचे है अक पीहर तो पार पड़ जाएगी, पर उन्हें न्यू ना बेरा तेरे बाप की तू कितनी भार्या है, हैं? सासरे में छोरी 100 सेर की हो है, और पीहर तो पीहर हो है। अरे न्यू तो कहा सुनी की लावे, तो तेरी मेरे रोज जूत बाजे हैं। मैं तो कदे ना झोला उठा के गई, और ना जा, कोई अपने घर ना छोड़ देगा, वा किसी लुगाई है। अरे कितनी कह ले, कितनी ना, न्यू बता दे ना, इब जा रही सै, इब बाप की न्यू कद चली जा, वो तो खुद तो शर्म होया करे, और बाहर तो बाहर ना जाना टाबर है, किसे का हो जाए बेशक, जी भी अच्छा लाग्या करे। मेरे आगे तो बता तो छोटली बहू ने दी थी, ठीक है? के हुआ था भाई? तेरी रामायण गावां हां भाई। भाई, इसी के बात होगी थी रे, हैं? माँ बाप ते जरूरी ना समझा के तुमने बताना? किमे कोनी माँ, आ जाएगी हफ्ता 10 दिन में। पे आज तू चला जा। अगले का तो फोन आ लिया गया तो लड़का रही है, तू न्यू कहा हफ्ता 10 दिन में। फिर तू न्यू बता, ये वो पैसे ले आऊं मैं, वो उसका हाथ में धर दूंगा, हैं? वो फिर घर की मोरदी हो जाएगी, इसका मतलब तो। फिर तो या है बात सही है। पीसियां का के जिक्र है इसमें? या छोटी बात कोनी या, न्यू कहा सारे काम मेरे तै पूछ के करो। घर में बोले मैं बड्डी सूं। फिर न्यू तलाकण है तू। देखो मेरी माँ जीण लाग रही, मेरा बाप जीण लाग रहा। अरे पापण तन्ने के किमे मिलता कोन्या, हैं? ये वो तन्ने पैसे दिए थे, उनमें तै सट दे ने इनके सूट पड़वा ले आई। बता, क्यां की नदीदी राखूं हूँ मैं? और के चाहिए भाई? चप्पल है, जूती है, खाण का है, पीण का, सब किमे अगाऊ तै अगाऊ ल्या के दूँ। तो कुत्ता का घी हजम ना होया करे कदे भी। तो बेटा ना होगा ना हजम। तो न्यू कोन छोड़ी जा, वा तो काम तै टलती बैठी है उड़ै। जाके ना उसने ली आ, और उसके बाबू ने कह दिए या बात, न्यू कह, देख, इतना मेरी माँ जीवै है ना, और मेरा बाबू जीवै है, और म्हारे भामें तो चाहे बेशक तम कर ल्यो, करणा धरणा, लेणा देणा। फिर बेटा, इब ज्ञान ना है। तू तेरा सुसरा नै कहगा ना, उसने तो बेरा लागणा चाहिए, मेरी बेटी के चाहवै सै। इब तू चल्या जा, बोल बाला लिया होगा उसने, फिर आड़ै उसका ओड़ मुंह रहेगा, के फायदा भाई? ना, फिर तो सारी बात खोल के ना, ना, उनके घरक्यां ने न्यू बेरा पटणा चाहिए बेटा, अक ये आ क्या कर रही है, वो सारी कमी म्हारे में मानै है इब। कहता क्यों ना तू? तू चल्या जा भाई लेण। चल्या जाऊंगा ले मैं तो। ठीक सै। फिर मेरे तो को फीत पाटण है। जब फिर वा न्यू किंतु परंतु करेगी ना, तो अपणा बस की बात ना, फिर आगे तो एक बार कह के उन्हें सारा कुणबा ने इकट्ठे करके न बैठा के न कह दी सारी बात है। बेटा, किंतु परंतु तो जब करेगी, जब उसके माँ बाप सह देंगे, जो उसके माँ बाप पटोर देंगे ना, तो फिर वा किंतु परंतु कोन्या करे। तो ठीक सै, मन्नै तो आखिरी में जाई पायां पड़ना सै। क्यों पायां क्यों पड़ेगा? तेरी के गलती सै भाई, पायां पड़ेगा? जा, इब आड़ै बखेड़ा आराम तै जा, आराम तै जाके कह दे न्यू कि मैं इसने लेण आया हूँ, अपणा बता देगी। ना चल, मैं चालूं तेरे गेली, फिर माड़ा सा को लागा, छोटी मोटी है बात की बात, ना न्यू देगा चौधरी है। ठीक हो ना, ना तो आपां दोनों चल पड़ां, छोरे की जरूरत भी ना थी। सुन जा ले माँ। ठीक है, ये हम तो जब जानते अच्छे लागे, जब म्हारे तै बोल के भी जा रही हो। फिर तामे ना आड़ै दरवाजा में बैठ के पंचायत में, अरे क्या तो बतलाया करो उस तामे। तो ये तो बाहर बाहर का आवे, के सुणे माँ? तो घर सै कि हम की चिंगाड़ मारां भाई, अपनी तो सौ घर की बात सै, बतलाणी पड़ेगी। ये भी बात, ये तो घर घर में सै, बस पड़ोसियां के जाएगी। अरे भाई, पड़ोसियां के जब जाएगी ना, जब हम ठाडू बोलेंगे, आपस में भी ना बतला सकते कि अपने घर बद की बात है। ये भीतर जाके सोनू की बहू धोरै बैठ जावां। ठीक सै, मैं नहा के लिकड़ जाऊं, जाऊं है। हाँ, चले जा। और दादा, डट जिए, रात ना आ जिए भाई। हाँ, डट के के करेगा पागल? इसे उसमें डट्या करे के? किमी तू बात भी बावली बात करी जा। आ कदे न्यू कदे मेरा पापा खेत में जा रहा, उसकी माँ जा रही, ना कट डट जा। मैं बता दूं एक बात, भूखे घरां की जब छके ओड़ घर में आ जाए ना, वो न्यू एथ करया करे। ठीक है, इनका समझ में बहुत वारी आया करे, और इतना समझ में आवे, इतना सबके में लुट पिट लिया करे, फिर हलाई जाओ हाथ। अरे तू क्यों भड़क ले रही है, सब किमे ठीक हो जाएगा, किमे बात कोन्या, और छोटी मोटी बात घर में होया ए करे। पांचों आंगली बराबर ना होया करे बेटा, वा फिर भी बालक सै, थम समझदार सो, थम संभाल लिया करो बात ने। अर एक्चुअल में तो वा कदे डांटी ए कोनी हमने, लाडली कोडली रही सै, तो तावली बुरा मान ज्या सै। बाबू, एक बात बताओ तम, इब घर में माँ है अर चौधर करे थारे सोमबीर की बहू, तो क्या अच्छा लगेगा? हैं? ना, अच्छा तो कोन लागे। देखो, बड़े बूढ़े ने संभालना पड़े है घर बार, तो घटी बधी का तो भाई बड़्या ने बेरा, बालक तो गलती कर दे, उसने के बेरा है। तो बेटा जिब्बे तो आड़े घेर में ल्याए सां, उसका आगे समझांदे ना तो और घणी उसका पर जामे हेर। ये उसने भी बेरा ना लागे, और बात भी कही जा। माँ, तम एक बात बताओ, न्यू कह है, जितने पीसे आवे हैं, सारे मेरे हाथ पर धरे, जिद मैं रहूंगी और जिद मैं मानूंगी। अच्छा, सारा घर सै, वो पूछ पूछ के मेरे तै काम करो, हैं? ये वोट कोड होगी क्या? ना, ना, या बात तो गलत सै। देख इसकी, जब ताईं बड़े बूढ़े बैठे हैं, तो उनकी जिम्मेवारी बने सै। बालक ताईं तो जो कह दे, वो काम कर दियो, और भाई सासू ससुरे की सेवा कर दियो। और घर में हम तो या समझावां हां सालू ताईं भी। घर में चीज ना सै ना, तो बताण का फर्ज सै। अक आज या चीज खत्म हो रही सै, वो लेण का फर्ज सै थारा। माँ, सारी चीज आगे आगे मिले उसने। फिर अरे न्यू देख लो, जै इब उस तै पूछ के हम काम करां, तो मेरा बाबू अर मेरी माँ के ऊपर के बीतेगी? ना बेटा, बेटा, हमने सारी बातां का बेरा सै, इतना बढ़िया परिवार मिल रहा है, किसी चीज के बिसर तो रहे ही कोनी सालू, इस बात का तो हमने बेरा है। कोई ना। इसे अल्ली बेली हम कोनी, दारू दप्पा हम पींदे ना, कोई बीड़ी ताईं का बैल कोनी। सवेरे घर तै लिकड़ के जावां, अपना चून घाल के टिप्पण में, सांझी बड़ां सां। हाँ, सही बात सै बेटा। देख, सारे राह सिर चालणी आदमी सो थाम तो। मैं तो अपना आप ने बहुत भाग्यशाली समझू हूँ, अक हमने इसे घर में रिश्ता जोड़या है। अर बाबू, मैं तो एक चीज और सोचूं था, जब कुलदीप का प्रीति का भी रिश्ता बन जाना है, तो सोना पे सुहागा हो जा। बेटा, तन्ने तो मेरे मुंह की बात छीन ली, कई बार जिक्रा कर लिया तेरी माँ ने तो। फिर मन्ने भी एक दो जगह जिक्रा छेड़ राख्या है कि तो सोल बैठे है ना, मैं तो खुद चाहवै था कि अपना कुलदीप के गैल अगर रिश्ता मिल जाए प्रीति का, तो हम तो निहाल हो जाए। और फिर उनका एक कॉलेज का आना जाना सै, साथ पढ़े सैं, और बस म्हारा तो ब्याह है, बस उनकी तो खूब जान पहचान रही सै। मन्ने तो घणा जिक्रा न्यू ना करया, मखा बेरा ना के सोचेंगे, अक भाई दोनों। न्यू जानेंगे अक ये तो वाही बात सै, पहले ही तैयारी बिठा रहे सैं बेटा, डरते डरते वाही म्हारे तै को मुंह तै निकली ना। तो बेटा, यो जिक्रा तो तू ही करिए चौधरी चौधरण आगे। न्यू सै, दोनों बेटी एक घर में ब्याही जा, रल मिल के काम कर लें, खुश रहवें दाऊ। कोई बात ना बाबू, इस बात की ओड़ तै तम नौ हाथ की सोड़ में सो, और मेरे बाबू तै मैं कर लूँगा बात। बस बेटा, यो काम हो जा ना, तो हम बालकां की तरफ तै तो निफराम हो जां। अर फेर न्यू सै, ब्याहणा तो सै कुलदीप, इब कौन कित की आओगी, किसी बनेगी सालू के साथ, लड़ाई झगड़ा, सौ बात चाल रहे हैं, गाम तमाशा देखे, हमने भी चिंता रहे फिर। कोई बात ना बाबू, सही है। अर माँ, करवा दे तैयारी, फिर लेट हो जाऊंगा मैं। चल, रोटी राटी बना दी होंगी। तो रोटी तो मैं कह के आई थी, तैयार हो रही होंगी। चलो घर ने। चलो। आ जाओ, खा लो। चल बेटा, रोटी खा के और फिर आराम तै जाइए। चलो। शालू, ए बेबे शालू, न्यू कहूँ थी, चाल ना घेर में चालां। के करूँ घेर में मैं? के करया करे? रोज जावां हाँ आपां तो। हाँ तो फिर तू चली जा, मेरा क्यों सर हो रही है? तो मिलके काम करांगे बड़े, माँ घेर में चालण की कहूँ हूँ। मेरी आसंग कोन्या, माँ के करेगी इसमें? तू चली जा, जब मैं अपने घर आ जाए थी जब भी तो जाया करती। बात हो ली जा ली, क्यों बात का बतंगड़ बनाने लग रही है? मेरी आसंग कोन्या माँ। तो आसंग तो बेटी करनी पड़ेगी, या एकली क्यूकर करेगी सारे दिन तो काम? धक्का के गोली मारो इसे डांगरा के, बीमार हूँ तो हूँ, धक्का ही हो जाएगी आसंग। ये भी तो 10-15 दिन में अपने घर तै आई है। तो? और तन्ने बेरा है तू क्यूकर आई है? तो? ठीक है, तो का मतलब तो मैं शाम नहीं मन्ने, हैं, कोन जाती मैं। तो न्यू बात ना होना जी। टाल कर दो फिर, क्यों बनानी है बात? हैं? टाल कर दो। ब्याह रख्या के काम है, ये भी तड़के नाट जाएगी फिर। मेरे बिना ब्याह रख्या। फिर कौन करेगा तो? टाल मारो। बस। आज में किमें हो जाएगा, करवा दी कलह, हैं? इब तो गाम चला जाएगा तेरा गेल, है ना? ए, मैं के कलह करवाऊं थी, जब मैं काम तो करना पड़ेगा घर का। ना बोल रहा इसमें। करवा लेन तो। ना बोल रहा है। खामखां बकवास कर रही, मैं आप पे ना कर आऊंगी जाके। चल जा फिर। हट, सूगली किते की। फालतू मुंह तै बाहर मत ना बोल्या कर, तुड़वा लेगी इसने। ना, तेरे घणे हाथ लिकड़ रहे के बेबे? तो इसकी घणी जबान लिकड़ रही है के? सब क्या क्या तोड़ देगी के? क्या तो फिर, क्या तो बोला उल्टी मैंने? ना, के उल्टी बोल गया, अगली ने तो काम। अरे कसर भी कोन छोड़ी। फिर दुरानी जिठानी तेरी ये हरकत है ना, ये हरकत है तेरी मन्ने भजाण आली, तो इब का भाजूं कोन्या मैं। वो तो परवाह बेरा है। तन्ने कुछ ना बेरा, तन्ने बेरा न्यू सीख लगाण का, दो बहुआं में दरार क्यूकर गेरी जा। के गेर दी मन्ने? कसर भी ना छोड़ी। ठीक सै। एक ने काख में रखेगी, एक ने लात में राखू है, न्यू ना रहूं मैं, सारी जानू जड़ा चल रहा है। के बात सै? आज तन्ने टाइम क्यूकर मिल गया भाभी के जणो बैठण का? क्यूकर शरमा रह्या सै? भाभी, बात इसी है, देख, मैं तेरी भाण तै प्यार करूँ हूँ। के बोलण लाग रहा तू? मेरा ब्याह करवा दे उसकी गेल। हाँ, करवा दूँ तेरा ब्याह। मैं खुद एड़े दुख पा रही हूँ, अपनी भाण ने भी डबूंगी इस घर में? भाभी, तेरी चैन बनवा दूँ मैं सोने की। और ना कोन्या तेरे पे पीला होना सोने में, ठीक सै? ना मन्ने चैन चाहिए, ना मन्ने चाहिए गुट्ठी। सच्ची में, किमे दुख कोनी होने दूं मैं उसने। तू इस घर का मेरे तै घणा ना जानता, ठीक सै? सुथरी ढाल जाणूं इस घर ने भी, इस घर के जणे ने भी मैं। देख, तन्ने इस घर में कितना दिन होया आई, मन्ने तू ती भी करी है के तेरे तै? तो कोनी करवाऊं रिश्ता, कह दी ना अपनी भाण का इस ढूंढ में, कति भी ना करवाऊं। और आज तो कह दी तेरी भाण तै प्यार करूं, दोबारा कही ना चप्पल 5 नंबर की आ मेरे पैरां में। वो मर जाएगी मेरे बिना, बताऊं तन्ने मैं। अच्छा, तो बात आड़े तक पहुंच रही है। मन्ने तो आज ये बेरा लग गया कि एक दूसरे के बिना तो मर भी जाओगे। तो काल मरते आज मरो, ब्याह तो मैं ना करवाऊंगी। भाभी, न्यू ना करे, देख, मैं तेरा लाडला देवर कोनी के? ओहो, मेरी बिल्ली मन्ने म्याऊं है, पागल ना बनावे। थारे कुणबे ने जड़ तक जानू मैं, कितने क अच्छे हो तम, कितने क भले हो। देख भाभी, तू जाणदी होगी सबने, मैं तेरा आगे हाथ जोड़ू, मान ले मेरी। चाहे तू पकड़ ले पैर, मैं ना मानू। पैर भी पकड़। मेरी भाण का दोबारा जिक्रा मत ना करिए, खड़ा ले मेरे जड़ में ते। भाभी, मान जा ना। मैं भी न्यू सोचूं, इसने टाइम क्यूकर मिल गया आज भाभी का हाल चाल पूछण का? मेरे घर में डाका मार रहा है। तू तो बड्डी है इस घर की। हाँ तो मानो हो। तो बड्डा है के काम होया करे, घर बसवाण के होया करे। किसका बसवा दूं घर? होए भी ना के, तू ही पाओगा के मेरी भाण ने? के कमी मेरे में? कमी के है थारे में? नंगड़ा मैं दुख पा रही हूँ इस घर में तो ब्याह करवा के। किमे दुख कोनी होण दूं। तू जा है कि नहीं? हो ले खड़ा। ठीक सै, ब्याह दिए के जद के ब्याह होगी उसने। हाँ, ब्याह लूंगी। क्या नहीं सा? ल्यो, कर ल्यो बात। सारे न्यारे धुन मर रहे हैं, इसका मेरी भाण ले दूं मैं। कुलदीप, आपां ने कर तो लिया यो गलत काम, माँ बाबू आपां ने जी तै मारेंगे। तू बावली हो रही के? उरे मैं कै बार आ लिया, न्यू बेरा है, मेरा भाई ब्याह राख्या है। मानू, तेरा भाई ब्याह राख्या है, तू तो कोनी ब्याह राख्या था। फिर इब हो गया रे, के बात होगी? मैं समझाऊंगा माँ ने और बाबू ने। चलो। प्रीति, के है यो? अर के है बेटा कुलदीप यो? ब्याह कर लिया जी हमने। इस गाम समाज में थमने बेरा है ना मेरी कितनी इज्जत सै। थम न्यू करोगे तो के इज्जत रहोगी मेरी? काढो इस माला ने। बाबू। हाँ? के जरूरत थी यो सब करण की? बाबू, के करण लाग रहे हो थम? मैं ठीक करण लाग रहा हूँ, थम ठीक ना कर रहे। इतनी समझ कोनी आई थारे में। अर किसा का जिक्रा ना करियो, अक थमने ब्याह ब्यू करया है। बेरा के जी? कुछ ना सुणनी मने। जब थमने ब्याह करना था तो मेरे ताई बता देते, मैं तो खुद जिक्र कर रहा था तेरा बाबू आगे। मन्ने बड़ी भाभी सालू आगे बताई थी सारी बात जी। बस इब गाल में घणा जिक्रा ना करो। अरे थमने ब्याह तो खैर कर लिया, जाओ इब थम, मैं चौधरी तै चौधरण तै बात करूंगा। इसने भी ले जा प्रीति ने, जा बेटी। ये बता, ये तावड़ लाग रही थी इनके ब्याह की, अर मैं करण तो लाग रहा था बात, पर मेरे आगे तो या बात आगे आई कोन्या ना, कि इनका मेरे पीछे यो चाल रहा। चलो कोई ना, मैं जाऊँ इधर ना, बात तो बढ़ती की बेरा ना कितनी बढ़ जाएगी। ये ना काम की टेंशन दे दी, सोच्या के था, होण के लाग रहा। बता ले, ओड़ बाट देखण लाग रही सी सालू, बाबू आओ, बाबू आओ, बैठ बेटी। तै उरे बैठा बतलाओ सापे आ। बाबू ने को बेटी की चिंता ना माँ, बाबू ने कदे होई ना। मन्ने तो बेरा ना के के चिंता है, एक चिंता हो तो बताऊं। और ठीक सै तू तो? ठीक सूं, ठीक होण ना बाबू, इसे सुथरा घर में तने ब्याही है कोन्या, मैं ठीक हूँ। ये ठीक सै। ले, पैसा की होगी चिंता, ले। कित तै ल्याई है ये इतने रुपये? किते ते ल्याऊं बाबू, तो बरतण है अपने। किते ते ल्याओ? हमने बेरा तो होना चाहिए, ल्याई कित ते है? ठीक है बेटी, तेरे इतने रुपये तो तेरे धोरै, बता। बाबू, ना तो किते बैंक पाड़्या मैंने, ना किसी का घर में चोरी करी, ठीक सै? अक्सर के है मेरे ये रुपये। एक कौन सा हक हो गया, कौन सा हक ले आई, किमे बेच खूच आई के तेरा? हाँ। ओ बाबू, माँ कितने सवाल जवाब करे, नू बता। तो फिर ये तो सवाल जवाब ना करूंगा के? तेरा बाप सै। मन्ने मंगवाए ना, मन्ने किमे कही ना, रुपये ले आके मेरा हाथ पै धर दिए, बस ले रुपये। तू तो भोला माणस है बाबू, तू तो कद्दे कोनी मांगे है। बेटी का भी किमे फर्ज हो है ना फिर? बेटी का फर्ज हो सै, माँ बाप की सेवा कर दे और आया गई कर ले बस। इब तेरा घर वो है सै, ये रुपये पकड़, मन्ने न्यू बता ल्याई कित तै है? मेरी ससुराल ते ल्याई हूँ बाबू। तेरे सासू ससुरा ने बेरा है इन पैसा का, बटेऊ ने बेरा है? मन्ने सब ते बताने की क्या जरूरत है बाबू, मेरा के उस घर में हक कोन्या, और उड़ै रुपया आवे है तो मेरा भी तो साझा का आवे है, और जे मैं आड़ै ल्याई तो के गलत कर दिया? बेटी, मन्ने किमे ठीक सा ना लागता। अक ये रपिये तू राजी खुशी में ल्याई सै, स्याणी, मन्ने किमे गड़बड़ लागे है। अपनी बेटी पे? हाँ। हद कर दी बाबू तमने तो। बेटी, जो गलत बात होगी ना, उसने मैं गलत कहूंगा, और सही होगी, उसने सही कहूंगा, चाहे वो अपना हो, चाहे पराया हो। हाँ, तो तेरी बेटी का के हक कोन्या उड़ै? मैं उड़ै के रपिये ले ना सकती, बरत ना सकती? तू मेरी गैल चाल। कड़ै? तेरे सासरे चलांगे और तेरे सासू ससुरे तै बात करूंगा, बूझूंगा, थमने बेरा सै के इन पीसां का। बात का बतंगड़ बनाओ? बतंगड़ ना बनाऊं बेटी, जे इब इस बात ने दबा दूंगा ना, तो पूरी उम्र का साका हो जाएगा। खड़ी हो। ठीक है बेटी, तेरे बाबू। बात तो सुनो। चल, आगे नै हो तो, आगे नै हो ले। डालिए रुपये इसमें। मैं भी चलूंगी। तू रहन दे, घणी मातण ना बने। माँ, 1 घंटा हो गया। भाई, रुपये कोनी उड़ै। रुपये कोनी? हाँ, हाँ। मन्ने तो उड़ै धरे थे अलमारी में। तो रुपये कित गए भाई? एक भी रुपया कोनी उसमें तो, गिड्डी की गिड्डी गायब है। पैसे? के हो गया? अरे पैसे ल्याके दिए थे इसने मेरे ते, अर मन्ने ठा के अलमारी में धरे थे। एक भी रुपया कोनी, सारे गाथण उठ ल्याई मैं तो। माँ। कड़ गए भाई घर में? साले पाट जा, रुपये नहीं पाए तो। भाई, मैं के कित देख आई हूँ जब मन्ने भाई ने कौन सी ने पूछ लियो। राम राम चौधरी, राम राम चौधरी। राम राम जी। बेटा, साची मन्ने कोना बेरा। के बात होगी? इसकी टेंशन में आ रहे हो। और कुलदीप और प्रीति कोनी आए अड़े? ना। ना, कोनी आए जी। और बढ़िया, तने देखे रुपये? ना जी, मन्ने तो बेरा ही कोनी रुपये कित सै। पीछे धरे थे जी। बेरा कोनी कड़ ओड़ छोड़ होगी ना। मन्ने धरे थे जी, छोरे ने ल्याके दिए थे, मन्ने अलमारी में धर दिए। कोई बात ना जी, चिंता ना करो, उन पैसा की भी सोल घाल दूंगा मैं। जी। लेकिन मैं न्यू बूझूं हूँ, मन्ने तो उड़ै तै प्रीति और कुलदीप भेज दिए थे, अड़ै क्यों ना पहुंचे? ये ठीक है। ये आ गए। ये दोनों इकट्ठे के करे हैं? ये आ गए। हाँ? मैं बताऊं, के करे हैं जी? हाँ। हाँ, तो मांग भर रही है। चुप हो जागे। चौधरण, चौधरी, ये अपणा तै बिना बताए मंदिर में ब्याह करके अर म्हारे घरां पहुंच लिए थे। हाँ? वे तो शुक्र सै मन्नै दीख गे, ये गाल में टोक लिए, इनकी माला मूला लेके धर दी। अर मखा चुपचाप ले, माणस सो तो घरां चले जाओ। मखा थारे बीच कुछ इसी बात चाल रही थी तो म्हारा के जिक्रा करते, चौधरी तै मैं बात करता, पंडित जी तै बूझते, धूम धड़ाका तै ब्याह करते। इस बात का ना बेरा जी हमनै। अरे, क्यां तै मुंह माथा ना फूक्या तन्नै मेरा? अरे म्हारा के बता दो तेरे बेटा, किमे हम के तो दूर थे भाई। बाबू, मन्नै थारे तै डर लाग्या, मेरी भाभी तै बूझ, मन्नै इसके पां भी पकड़े थे, मानी कोनी। तो अरे मना थी ना। म्हारे तै अर इन तै तो डर लाग्या, इज्जत का डर कोन्या के तन्नै? गाम समाज में थम इसे काम करण लाग रे, लोग थूकेंगे म्हारे ऊपर। शर्म नहीं आती तन्नै, हैं? अरे एक बार अपनी माँ नै तो बता दे है। जी, आज के जमाने में तो लोग दूसरी कास्ट में ही ब्याह करे हैं, ये तो ओ भाई। अरे फिर नाटां कोन्या, एक चौधरी नै एक दे रखी, एक और दे देगा, फिर बात करनी फर्ज है तेरा। बाबू, ठीक सै, यो तो देखो मैं भी कहूँ था थमनै, अर जिस ढाल हो गया, यो तो तकदीरां खेल हो है। चलो। कोई बात ना, तन्नै रै बहुत बड़ी गलती करी है यार। और भाई, मैं मानूं, मेरे तै गलती हुई है, लेकिन नू तो बूझ ले भाभी तै कितनी बार मुंह फूक्या। अरे भाभी अरे तो हम मर रहे थे के? हैं, भाभी तै बड्डे भी बैठे होंगे। माँ। अब भाभी ये बताओगी, तन्नै ब्याह करना है कि नहीं करना? माँ। सीधी बात सै माँ, मन्नै तो आई शर्म थारे आगै बतांदे। ओ भाई। कोई चौधरी साहब। तन्नै लुक के ब्याह करदे नै शर्म ना आई? इब चुप हो जा। ए बेटी, इब देखो, जो हो गया सो हो गया। इब दो दो बार कोन होया रै ब्याह परथावे। इब तो हो गया, इब इसनै किसे बल ढाल ल्यो। कोई बात, माँ। चल, मैं एक बार रुपया नै ढूंढ दूं। डट है। रुपया भी लेके आओगा? हाँ, सारे लगाया है के? मैं रुपये कोन लेग्या भाई, चमन्नी भी कोन देखी माँ मन्नै किसी ओड़। बेटा, किमी बच रहे हो तो कौन सा किमी कौन का घर की बात है, बता दे। वो कोई सी बात और तो चौधरी साहब, मेरी बात सुनो, थारे छोरे में एक रत्ती भर का भी खोट कोनी, बिल्कुल सोने बरगा है इस मामले में तो। अच्छा। या निकम्मी औलाद सै ना, या तो म्हारे लिए लिकड़ी। अरे मन्नै तो इस ताईं बेटी कहते आणे भी शर्म आवै सै। क्यां तै बाबू, मेरे तै क्यां तै शर्म आवै है? इननै जो करया वो रे, वो ना दिखता तमनै? तन्नै काम ही इसा कर दिया, तेरा बाबू रिश्तेदारां तै आंख मिलाण जोगा कोनी। अच्छा। शर्म तै मेरी नाड़ नीचे हो रही है। एक बात बता ना, मानूं मन्नै रुपये चोरे, मजबूर तो इननै करी ना मैं। रुपये तन्नै चोरे? तानी मत ना आवे। माँ, रुक एक बार। नहीं, तू मांग लेती, तन्नै चोरण की के? ओ, मांगे तो कदे तन्नै एक अठन्नी हाथ पै धरी मेरे। तो तन्नै के ना मिल्या? बेटा, किमे ना मिल्या इस घर ये देख ल्यो चौधरी। अरे सारे रुपये लेके उड़ै पहुंच गई थी अपणे पीहर। Our new बोली, ले बाबू, बरत ले, तू भोळा सै। इसी रिश्तेदारी मिला कोनी भाई। देख। हमने क्या क्या की तोड़ा छोड़ दी? सबे क्या का तोड़ा था थारे घर में तो, भिखारन बना दिया आदमी मेरा, कमावे फिर भी। भाई। कदे 5 रुपये हाथ पे कोन भाई, ये आज पाछे है ना, अपने सारे पैसे अपनी बहू ने दे दिया कर। मैं नहीं चाहती मेरे घर में कोई इसी राड़ होवे। हाँ, इसके मन में न्यू होगा कि इसकी माँ कुंडली मार के बैठा है। बाकी मन्नै आज तै 1 रुपया नाजायज ना बरत्या है। के फायदा हो रुपया जोड़न का, जब म्हारे काम नहीं आओगा? ये तो किसी चीज का बेसर रहती हो तो भी तू किसे ने कहवै है, तेरे ताईं सारी चीज अगाऊ तै अगाऊ मिलण लाग रही। इतना बढ़िया कुणबा मिल रहा, बटेऊ मिल रहा, किसी चीज का बैल नहीं। एक बात बताऊं तमने, सबके बाप अपनी बेटियां ने सपोर्ट करे। माँ, रुक एक बार। ले रुपये। रागत ना, रुपये की कमी ना रहेगी, तो माणसां की कमी रहेगी। किसी बात करो, माणसां का टोटा क्यों रहोगा? हाँ, माणसां का आपे टोटा रहेगा। जितना हम तेरे तै कोई बात नहीं करां, ठीक सै, हमने बस, मैं तेरे तै रुपये ल्याके दूंगा, अर जो हम मांगांगे उतने रुपये तन्नै काढ के देणे सै, कोई मतलब नहीं, ठीक सै। वो थोड़ी होया करे। एक बात बताऊं बेटी, तन्नै तो राजी और होना चाहिए, तेरे ऊपर क्यां ए चीज की जिम्मेवारी नहीं। लेणा देणा बाहर भीतर का सब के मैं तेरे सासू ससुर बटेऊ करण लाग रे। इतना तो काम करना सै अर अपना आराम करना सै बस। चौधरी। इसी मौज तो सबकी हो जा। जीवंते जी भी पैसे ने के सै, मरया पाछी भी हमने कड़ै ले जाणे, न्यू बताओ। ना चाहिए रुपये ले। कोई ना, इब गलती होगी, वा होगी, माफी मांग ले अपने सासू ससुरे ते। ले माँ। कर द्यो जी, माफ कर द्यो, बाळक सै। फिर भाजेगी जी झोला। ना जी, कोनी, मैं हाथ जोड़ूं हूँ, माफ कर द्यो, बाळक सै, आपां फिर भी बड्डे रहेंगे। इब तेरी गलती के कारण कोड बड़ा आदमी ने हाथ जोड़ने पड़ रहे हैं, हैं? अरे कम से कम बेटी के स्यामी है ना, उसके बाप की नाड़ तले ना हो जाए ना बेटी, वा बेटी क्यां ए दिन की भी ना होती। माँ बाप बड़े चाव तै ब्याहवैं हैं, अक मेरी बेटी के संस्कार दिखेंगे आगे। अर तमने जो करया ना, अच्छा कोनी करया, पर इब हम जो करांगे ना, वो बहुत अच्छा करांगे। चौधरी साहब, सावा कढ़वा के अर तारीख लिकड़वा के अर थारे घरां आ जावांगे, अपनी बेटी ने इज्जत तै, आबरू तै विदा करिए। ठीक सै चौधरी, चौधरी कोई गलती हो तो माफ कर दियो हमने। अर इन बालकां का रिश्ता जोड़ के इनकी जिंदगी नै आगे बढ़ावां। ना, ठीक सै जी। फिर बैठो जी, चाय पाणी पी। ना जी, चाय पाणी तो फेर पीवांगे। ना, इब तो देखो, हंसी खुशी में एक कप चाय पी कर ना, और नाराज हो, इब मैं नाराज हो। चौधरण, मैं नाराज कोन्या। ना, ना, आओ, चलो। आ जाओ जी, आ जाओ, आ जाओ। कोई बात ना जी, आ जाओ साली जी, आ जाओ, आ जाओ, आ जाओ।